आउं तोखे ॾिसण लाइ रोज़ तुंहिंजो रस्तो इन लाइ बि जले बीहंदो आहियां त तोखां सवाइ जीअण ॾुखियो आहे। पर ॾिस आउं पोइ बि ज़िंदा आहियां। तोखे हासिल करण जूं हसरतूं ख़तम थी चुकियूं आहिनि, पर पोइ बि तुंहिंजे लाइ मूं वटि मोहबत नाहे मुई। इन आसिरे ज़िंदगी जूं ज़लालतूं भोॻियां पियो त सिर्फ़ु तोखे ॾिसी ॾिसी ज़िंदगी गुज़ारींदुसि पियो। भले तुंहिंजियूं अकाबी अखियूं कंहिं ॿिए जो आइनूं थियनि, पर मुंहिंजी मोहबत हर मोड़ ते तोखे यादि ईंदी रहंदी। भले गलनि जूं गिराछियूं ॿिए कंहिंखे नसीब थी वञनि, पर मुंहिंजा अर्ज़ ऐं इल्तिजाऊं तोखे कॾहिं बि न विसरंदियूं। मां जेसि ताईं ज़िंदा आहियां तुंहिंजे लाइ मोहबतूं सदाईं ज़िंदा रहंदियूं, ऐं आउं तोखे अहसासु ॾियारींदो रहंदुसि त तो सिवा जीअण त ॾुखियो आहे, पर पोइ बि ॾिस ज़िंदा आहियां।